बोले नमस्कार प्रणाम आप सबके भाई हम अखिलेश कश्यप। कैसन बानी जा आप सब। और हमनी खातिर बेहद खुशी के बात बा हमनी के पूरा भोजपुरी खातिर ये हमनी के सुपरस्टार हिट मशीन खेसारी भैया के आज एगो टीजर आइल बा जौना टीजर के नाम है तेरे मेरे दरमिया। और ई भी हमनी के भोजपुरी खातिर बहुत गर्व के बात बा कि एगो भोजपुरी के लइका एगो भोजपुरी के आप सब के दुलरुआ जेकरा के आप सब बहुत बड़ा नाम दे देनी, जैसे सैकड़ों नाम, ट्रेंडिंग स्टार, हिट मशीन, सरकार, दबंग स्टार, तरह तरह के सब कोई जे जैसे प्यार करेला वो टाइप के नाम देला। आज वहाँ की एगो टीजर रिलीज भइल बा स्पीड रिकॉर्ड जौन हिंदी के मेन चैनल है, पंजाब के चैनल है। तो वो चैनल से भैया के कल गाना आ रहा बा जौना गाना के नाम है तेरे मेरे दरमिया। और ये वीडियो हमारे बनावे के मकसद ई बा कि ये शूटिंग पे हम खुद वही मौजूद रही और इतना तगड़ा शूटिंग भइल बा, कम से कम 4-5 दिन लागल रहे गाना के शूट करे में। आप सब देखब जा तो आप सबके बहुत मज़ा आई। तरह तरह के में फुटेज बा और इमोशनल गाना बा। अगर आप सब केहू के मोहब्बत करत तनी जा और आप सबके ब्रेकअप हो गई बा तो टाइप के गाना बा, ये आप सब फील कर ले जा अपना पे। तो अब कल गाना जौन रिलीज होता है खेसारी भैया के आप सब इतना आशीर्वाद प्यार देव जा। और एगो भोजपुरी खातिर बहुत गर्व के बात बा कि भोजपुरी के लइका हमनी के हिंदी में जाके अब जलवा बिखेरी। तो आप सबके आशीर्वाद प्यार मिले के चाहिए हमरा हिट मशीन के और एगो बहुत बड़ा रिकॉर्ड बने के चाहिए। आप सब अगर चाहब जा तो बन जाई। तो हम चाहब कि जितना भी खेसारी भैया के न्यूज़ चैनल वाला बालो सब कोई से ये प्रार्थना बा कि ये गाना के इतना जोर शोर से प्रमोशन करी जा, इतना प्रमोशन करी जा कि ये गाना सब कोई भी पहुँचे और हमनी के भोजपुरी के लोग एक प्रमोट करके हिंदी के लोग के सुने खातिर मजबूर कर दी जाए। हिंदी के लोग सुने खातिर मजबूर हो जाए कि कौन आखिर ऐसा सिंगर हिंदी दुनिया में आ गया कि इतना बड़ा वीडियो और इतना ज़्यादा व्यूज जा रहा है। तो प्लीज़ आप सब कल तैयार रहिए और तांडव मचा देना है। जय हो।